नमस्कार प्रणाम। नमस्कार प्रणाम करता हूं। हम राइटर राकेश सबसे प्रणाम करता नहीं। अरे भाई सबे बोले ला काम बा। छठ के गाना रिकॉर्डिंग भइलो और भैया परवीन सम्राट जी के। और आज सब कोई हमने उपस्थित बनी सन स्टूडियो में, अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो में। आई परवीन भैया से कुछ बतियाई। नमस्कार प्रणाम। हम गायक परवीन सम्राट रउआ सभे के प्रणाम करतानी, गोड़ लागतानी। जैसन कि रउआ सभे देख रहल बानी कि हमनी के अभी छठ के रिकॉर्डिंग में बानी। आ जैसन प्यार सने आशीर्वाद 2 साल 3 साल से देतानी, खरना से पहले यहो सुनले रही रउआ सभे। खरना के पहले हमके पा जेबू वगैरह वगैरह बहुत सारा गाना ही रहे। ओहू से ज़बरदस्त गाना राइटर राकेश भाई के सौजन्य से लिखल गईल बा। इनका सौजन्य से म्यूजिक देवल गईल बा सुजीत सूर्या जी के सौजन्य से। अम्बे स्टूडियो के तरफ से रिकॉर्डिंग भइल बा। तो फिर वैसे ही खरना पर ही आधारित गीत बा। बहुत मेहनत भइल बा, बहुत अच्छा गीत बा, फ्लेवर नया बा। हम चाहें कि रउआ सभे ढेर सारा आशीर्वाद प्यार स्नेह दी, छठी माई के गुणगान करी। जय हो छठी माई। और एने बानी परदेसी पिया जी। नमस्कार प्रणाम। आप सबसे बता दल चाहता नहीं कि साथ में बानी सिंगर, म्यूजिक डायरेक्टर, कंपोजर और बहुत ही अच्छा राइटर सुजीत सूर्या जी। और कवि जी के राइटर राकेश जी के WR ब्लॉग्स चलेला। बड़े भैया परवीन सम्राट जी का आज बहुत बड़ा एगो गाना भइल का छठ के रिकॉर्डिंग और बहुत सारा अभी हो रहल बा। तो आप सबसे विनती रिक्वेस्ट भाई गाना के दुलार प्यार आशीर्वाद दी। खातना से पारना एल्बम का नाम हो WR हिट्स ब्लॉग के सब्सक्राइब करी। सुजीत हमारे म्यूजिक डायरेक्टर सुजीत सर, हाँ कंपोजर सिंगर नाम बहुत ही अच्छा परवीन भैया के आवाज में जबरदस्त छठ सॉन्ग आज रिकॉर्ड भइल बा। आ बहुत जल्द सुने के मिली यूट्यूब WR भोजपुरी चैनल डायरेक्ट वीडियो। तो आप लोग सुनिए और ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिए। होने बानी और नमस्ते प्रणाम। हम आप सबके छोट भाई बुलेट राजा और WR म्यूजिक के माध्यम से भैया के बहुत बढ़िया रिकॉर्डिंग भइल है। धारणा वाला गाना हमारा बड़ी अच्छा लगल है और आशा ना पूरा विश्वास बा कि वो गाना जरूर आप लोग के अच्छा लगी। तो सुनी जा भैया के जगह पहले प्यार दे तो जो वहीं फिर से साफ WR हिट के कबाड़ के छोड़ दिल। एक बार आई बोले जय हो छठी मैया की जय। हर हर महादेव।